आ भाटी तेजमाल जी री बात, म्हारा डाकणी बस्यां रा राम सिंह हो तो तेजमाल जी। तेजमाल जी, महारावल मालदेव जी हो, फंट्या महारावल मालदेव जी रे बड़ा बड़ा हरराज जी गादी माथे बैठा और खेतसी थापी रिया, खेतसी जी रे 55 जी दयालदास जी, और दयालदास जी रे बिहारी दास अन सबल सिंह, सबल सिंह गादी माथे बैठा, उगे री बात पछे ल्याऊं। महारावल मालदेव, मालदेव सो खेतसी जी, खेतसी सो 55 जी, 55 सिंह जी रा राम सिंह जी, राम सिंह जी रे पांच पुत्र पैदा हुआ। राम सिंह जी 55 जी होने काली माली, ए मारे बस्या मां, ए थाने बस्या 55 जी। और करनोती हवाली परण्योड़ा हता। राम सिंह जी भगत हता बहुत, राघवपुरी महाराज आप रा गुर हता। और बस ईज गादी रा रखवाला हता, खैर कोई ईखो बीजो कईं नी। ईखो पछे वे सिर्फ भीम सिंह रामचंद्र जी रे खोले उतार सबल सिंह गादी माथे बैठा और सबल सिंह रे छोकरा अमर सिंह रे राम सिंह रे बणती कोनी, किस्सो पछे हुओ, पेल को हतो। राम सिंह तो परम भगत हता। राम सिंह होती बाजे मारे डाकणे बस्यो। तो तेजमाल जी री थोड़ी बात, मारे रतनो माथे भाल है, तेजमाल जी री बात करां। तेजमाल जी रा तीन गांव है, तेजमालता, रणदा, मोढा, मारो ही कदर करे। और जी है राजा थानेदार नीम जी स्वाई सिंह। तो समरूं माता सरस्वती रे करूं नमस्कार। बणा रूपक भाटियां रे सजे वीर सिणगार। समरूं माता सरस्वती रे नमे करूं नमस्कार। बणो रूपक भाटियां रे वीर रस सिणगार। सिणगार है, पण इमें वीर रस रो है, लड़ाई री बात है। कि राजपूत कुड़ी घणी घणी तरवारी जात मारे। अब सा जणा तेजमाल जी बड़ा शुरू। और कई मोर पछे यार पोतरा नाथू सिंह जी रा बे दूहा बड़े कौं बा। एक पातल उदियापुर हुओ अर दूजो दुरंगदास। अरे तीजो नाथू तेजमाल रो, अरे तुर्कां घाती तास। नाथू ही मूल जी रो बड़ो सपूत हुओ सा। चौथो पीथल दिलीप रा, अरे हठीलो हमीर चौहान। रणथंभौर में एक चौहान हमीर देव हठीलो बड़े केड़ो। ओ हो हो, की मावां दीकरा जण्या तो बारे राजपूतणियों पर। चौथो पीथल दिलीप रा, अरे हमीर हठीलो चौहान। अरे यां आगळ तरार मरे जते नी मेलिया मान। आपरो मान नी मेल्यो तो नीज मेल्यो। इष्ट धर्म पाळ्यो अखी, अर जादम राखी जाण। इष्ट धर्म पाळ्यो अखी रे राखी जादम राण। भणा रूपक भाटिया तणो, रपी थोड़ा पहुंच गया। भणा रूपक भाटिया तणो, अर राखी जादम राण। अब साहब कई राम सिंह जी रे करणौती आगवाली पांच पुत्र हुआ पांडवां ज्यों। करणौती कुंती ज्यों कुंती हती, जो कुंती रे बराबर उपाधि दीनी करणौती हगवाली नो। करणौती कुंती ज्यों रे जाया पांडव जेस। अरे अको तेजोल उदलो दुर्जन ने कोनेस। करणौती कुंती ज्यों रे जाया पांडव जेस में पांच पांडव जलमिया, का तो कुंती रे हुआ, का करणौती खावाली, राम सिंह खावाली, पांच पुत्र हुआ। तेजमाल जी कई आकरा, आंख मांय थोड़ो लाल रंग ज रहतो, आंखें राते ज रहते। और पूछा हमासर अपीत आई माली मात, आऊ कोई बात नहीं। पाटवी था जो गादी मात बैठा, के पाटवी खेची जी रे पंचाण जी और दयाल दास जी। दयाल दास जी रो छोकरो सबल सिंह और गादी मारी गाद ने बेग रे, मोरो तो हक कोनी। हाँ, हरराज जी हता, हरराज जी पछे भीम सिंह हता, भीम सिंह रामचंद्र जी, माको तो गादी रो मारो ही है, मारो नंबर। अरे राम सिंह कह दिया, छोड़ो का पेपड़ा वफादार, अपनो गादी री रक्षा करनी ना। अब सबल सिंह रे छोकरे अमर सिंह ना कई कहे के साहब, बीजो तो ठीक है, राम सिंह रा छोकरा खेणा ही जे भगत है, अक्सी तो मोटा मोटा अखेराज जी, जका रा गांव मारवाड़ री मन हरसाणी, ताणू, तड़वी, उणरा अखेराज होता 12 गांव, अखेराज जी मारवाड़ी में बस्या। आखो तेजो ने ऊदलो और दुर्जन ने कोनी। दुर्जन रा बे गांव, चेलक न गज सिंह रो गांव। तेजमाल जी रा तीन गांव, तेजमाल ता, रणदार, मोडा। उदय सिंह रह्या, बड़ो सपूत है। उदय सिंह रा पांच गांव है। उदय सिंहोत बाज्या, खागू जको फुटा परणावे, उदय सिंहोत। तेजमाल जी क्रांतिकारी होतो तो हमें ये तो मोरे बाकरोणियों रा आगे गुजरात जाता जो बळदिया बेचे, बे चौपनिया घातोड़ा थैला मां आता। हीलो जत एक बराही गोत्र का भुइयां तरे गुड़ी रण ने मांयने उगरो ठिकाणो जको उगरो एक ही धंधो जत खिराई होया करे। जत अजय मारा गांव पड़्या है, जतां रा गांव जत बाजे। ओ हीलो जत रो दंगट भेळो, हम माथो दाढ़ राख्योड़ो, गेड़ी रे मांयने हुइयो घाच्योड़ो, ननियो बच्चो मासूम कोई हकरे घर रो ले, वे खूंटी में बींधतो जो टाबरी करतो रड़े, ल्याओ, गहणो गांठो हैंग ल्याए, मारी अजरक माथे नाखो। अरे नना में हीलो आयो, टाबरियो माठ करो, हीलो जत आयो, घर री काली, घरे काना रा बीजा जो हैंग ल्याए नोखता, ले, ए हीला जत, हमें आ जणो मारा बचिया मते मार, एक बच्चो मैं मारी छड़्यो, बाकी रा छोटा। ओ एक बच्चो मारतो का बाटे माथे पटकतो, ए वीरो धंधो। आऊ जा करते करते बेचारा बाखराणी हरा मारा चारण माली बामा बळदिया बेचे, 60-60, 100-100 रुपया कड़िया रे बादोड़ा, बे लियोड़े ना आता, रण में हाथ खुदो मार्ग तो चूड़िए बेराणे रण, अदा चूड़िए बेराणे डूंगर बाखासर पेरा चट्टो दीखे। आऊ ईरे चढ़िया बठे हड़े के बने कह रहा थर जा मानो, झालो बना। अब अठे इनके बठो कुतूर तादी ना लारी, वठो वठो करो, वठो कहे झालण ना। सिंधी शब्द है। अब आड़े नाखे कुत्ता बुहाड़े नाखे, रुपया आर लिया बे उछाड़े परे, ब्याना बा मारे, ले गया। मन को के मड़ी, ए बी चारण मोड़ा पड़्या है, जो देखो ने कागदिया उड़े पड़्या, के रतनू, हिरुएरा, बाकराणिया रा। ओ थारी दराण। एक माजी थे बाटो ही जो थारे उगराणी करे न आया रा घणाई। चूड़िए बेरोने वाले रण में हीले जत मारिया जो। लाहा पड़्या कुत्ता तोणे, बे पड़े उडे मई खाता लिखोड़ा बळदां रा। अरे काको भतीज बने। हमें की करो? जीवती मुआ जेड़ी। हमें हीले जतरो कुण पापो काटे? थारा भैया रतनू हारा धणी है, बाटी, बाटी हमको। हमें किना जाणा? संदेहो मेल्यो। पंथिया एक संदेशड़ो रे भाटी तेजल ना कया। अरे पंथिया एक संदेशड़ो रे भाटी तेजल ना कया। रतनू मार्या रण मां, अरे उए री खबर लाया। पंथिया संदेशड़ो, अरे भाटी तेजल ना कया। रतनू मार्या रण मां, वारी खबर लाया। मां तेजमाल जी के बाई मेल्यो समाचार, खबर तो वही लई, की करो? मां कोई घोड़ो लांठो दियो, ते घूड़ और चारणो कोनी पऊ। कवलिया भलो भगवान है, बाजी घोड़ो दियो। घोड़ो भोज रे दरबार, घोड़ा घोड़ी डोराणी थी, थांगुड़ी घोड़ो है छोड़े कोन, के खमागणी माना ध्यान जे घूड़ा चारण मारे, अखे दांद जेड़ा डोल दांद रे, पर डाडे चंदे जी रो घोड़ो। के खमागणी थे ही खाचा, मनो भुज दरबार कह दो, बचेरो मनो पाछो दे, मो दीनो कोनी। हमें मैं अर गरीब आदमी मांगड़ी छोड़े कोनी। पण एक बात है तेजमाल जी, कोखा उतले आवा, धरड़ो पाण ना जाणो, थोड़ो टरूं टरूं, करूं करूं करे। दुर्जनी अजमीर ने आडा फरे, या बाजी के थे डांड ले ढलिया हो। अरे मैं तो कोखा उतले जाऊं। जो के नाल हूं दई, तेजो दई। घूड़ करे काहू तड़ा गया, बाजी ये तोंदे जरा घूड़ बैठा, यानो धन कोई मत पाल्या, घोड़ो जोर बाजी। लियो घोड़ो, किया रवाना जगह, ताड़ देंग, ताड़ देंग, ताड़ देंग, ताड़ देंग। अन कागड़ा भमर मऊआ कमे, घेंगरू नीपजे पछम के, असवार आज पीठ मंग, अजांग उड़ता विहंग बेधै आकाश, लोहरा लंगरा झाट लाग, यद भरा गिरवरा झड़े याग, जगतोल भाल बगराल दूत, कल चाल बगटदा ढाल कूच, हाक ले जसा 52,000, अर हुआ रवाना। गया उची पूरो फौज भातरी जान, भणे जान, हिले तो तळ काम भारी। साईं सलामत है, आओ, आओ, केड़ो ठकुर आए ना, हाँ, भले आयो, भले आयो, भले आयो, भले आयो। केड़े कम के आवाज है, दंगट मां, भले आयो। मुझे एड़ो माणू खपे, खपे माणू, भले आयो। घोड़ो बेली बेशक है, घोड़ो के यहाँ है साहब के, रईस, यहाँ रईस के खराई ना। बाहर बना। तो भले आयो। अरे ठकुर के बने घोड़े के दियो बना। दाणो बीजो दिन रिजक दिनो बैठा। देवो भील खारी आंखों जुए तेजमाल जी नो। तेजमाल जी कह्यो कि हिले जथोमी मीठ ये भीलड़े री खारी है। भीलड़े ने पूछो, खबर दे तू हाली है कों करके? हाली कोनी बाबू, भीलण ये खोखे री लीन, मनो छोड़े नी, भेळो राखे। तो हमें ठाकरों बखपो लागे तो माथो तोरो ल्यो, बीजे री ठा कोनी। ए लुगाई ये री कोनी मौज, भीलण है, ये खोखे री ली। ठीक है, हमें हाको मत कर, कोई घाट बता, घाट हाकड़ो काढ़ियो। ओ हाकड़ो भीलड़े कह्यो, अरे घोड़ो भीलड़े के मळे, घोड़ो हाजो कोनी, घोड़ो हाजो। हाकड़ी ये कचेड़ी कदम, मरले ने बरले ने बाजते ने गुडी ना, भातरीजा ने भाणेजा बा, इकरे रो डरडाट बाजतो, घोराजतो जको कोह भरी में हुणीतो, रात रो तीन पत्थारे फोरतो, कि ये मने घणा मार्या था। हाकड़ी कचेड़ी ठयोड़ी। भीलड़े कह्यो, हूँ आ छमेणा भेळो बां, ये रो कंधो एड़ो जाडो है, तरवारड़ी थोरे हूँ देखो, पड़तले में तणक देन भी पड़तलो हुतो के तरवार रो। के मोड़ी हमें यो गिरे, उत्तर मुहार थे जेळ में दिया करो भी घोड़े री। पूरी हो कोह भाए था। एड़ी खांचो दू, या पदना निकरे भी हूँ पदे आई रो पेरिया। तो एक हाँ, मुरले बाजा दिया, झूमतो तो हागड़ो। तो भाई, नेड़ो आया जणा तेजमाल जी पड़े, शप जणा काढ़ी दो, खींचे, ए माथुड़ घोड़े रो पावर उड्डो मोटा जो तेजमाल तो पावड़ो पड़्यो है मारे, खूब दी होरताणी रे गुड़ी पड़्यो है। आगो जा, ओ घाते पावरे में माथो, भीलड़े का ठाकरा के धूमती माथे आ रो। लाल खोंचो जको, मगा, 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 घोड़े पेंडो कियो तो घोड़े कियो, जमीन करोत बाड़े जाऊं बाड़ी। लारे मासा मारे करुए, आऊ होच करे करे, आऊ भातरीजो, काको भातीजो मारण, आऊ कहीं को टोकरी हुआ खत्म, तीखरड़ो कियो है। कोटड़ी में बैठा है के बात हुणी, मोटो घोड़ो ने खरदार चढ़ियोड़ो। और कान माथे पागरो बस दीनड़ो, और घोड़ो बरी जोड़ो है, आदमी जाओ, आदमी उतरी जाए कोन। दंदड़ो पस लागू, खमा घणी। अरे कह्यो, हूँ तेजो भाटी हूँ, मेहरबानी कर थे हमें यूं करो, घोड़ो ऊभो नी, घोड़ो खत्म हो री। बे थे घोड़े रे मैंने मोज भाकर का मने उतारो थे। अरे पावरो लियो। मोटियार बे कंधी मारे के दौड़ता बुआ आओ, घोड़े रे कपड़े में दौड़ता बुआ आओ। दौड़ता बहता बहता तेजमाल जी घाते भाकर उतारिया। अरे पावरो वरो लियो पावरो। ए है माथुर जाए, मत कली ठाओ। हमें वो माजी शाह कटे हूँ भेंट ले आयो, भले फोड़ा पड़े। अरे माजी शाह तो गया आज तीखरो कियो। हालो जीराण के थे, थड़ माथे हालो। जीराण कौन पड़े वो भाटी सरदार चारणा पड़े थड़ के छे। हालो, मासा थड़ के थे, ए थड़ पड़े, भाटा जुड़े। ए माजी, थोड़ो मोड़ो हुआ पो, कई टेम लागी, कई बेहतर घूड़ो ने चारणो लेणो पड़्यो, टेम लागी। कामड़ो आपरो, आपरी कृपा हो, आशीष दया। मने हूँ नी करां तो कुण करे? मार सारो खंदेशो आयो, मने महीनो लागो। ए हाजर है, मने खबर आयो। माथो मिल्यो मार सारे थड़ माथे। अरे झोको तेजल ना, हमें बात तो लंबी है। रतनू जीवे जते तेजमाल जी भाटी रो बाल इतनी ताकत, बड़े केड़ी हती, होंडे जाता थोरे, आबू रे माथे होंडे होणे, अमर सिंह महारावल, सबल सिंह रे बेटा। ए देखो, खमा घणी, ए तेजमाल होई नी, राम सिंह रो, कान माथे बज दे, पूछो भला तू कान सो बज फोरे ही नी। अरे के तेजमाल जी, खमा नाथा के कान माथे थे पाग रो बज राखो, ए कोई हाथों करे फोरे तो, के फोरे तो जमी उलटी पालट भी करो। मां जा जणी ही कोनी। ए देखो खमा घणी, ए तो समो आंख रखे ही। घात गो आबू रे महीना, तेजमाल जी रो पाड़ियो पड़ियो आबू रे महीना, ऊंदड़ो दाह संस्कार कियो, हरपाल जी चारण था, उहाँ बेचारा लौंपो दीनो जिकर हरपाल जी ने जेल में छोड़नी पड़ी। खमा घणी तेजमाल जी भाटी, और कृपा है मां माथे रतनो माथे, मैं जीवा रतनो माथे, तेजमाल जी भाल उतरे ही कोनी।